राम राम मारी सगली सहेलियां, मारवाड़ी सहेली चैनल पर आपरो स्वागत है। सारा बड़त बड़ोलिया और नई नई जानकारी रे वास्ते आपने मारवाड़ी सहेली चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो सब्सक्राइब कर लीजो, ताकि आपाणो साथ है वो हमेशा बणियो रेवे। एक नगर रो राजा हो, बीरे राज में पूरी प्रजा सुखी ही। एकादशी रे दिन कोई भी अन्न नी बेचतो और ना ही अन्न खातो, सब फलाहारी करता। एक दिन भगवान राजा री परीक्षा लेणी चाही, जणा भगवान एक सुंदरी रो रूप धारण करियो और सड़क पर आर बैठगा। राजा बी सड़क पर सूं रोजीना निकलता, जणा बी दिन भी बठीनू निकलिया और सुंदरी ने सड़क पर बैठी देख और चकित रेगा। कन्ने जार राजा पूछे, हे सुंदरी, तू कुण है और अठे क्यों बैठी है? जद सुंदरी बणियोड़ा भगवान बोले कि मैं दूर सूं आई हूं और ई नगर में मारी कोई सूं भी जाण पहचान कोनी। मैं कीके कन्ने जार मदद मांगू? राजा बीरे रूप पर मोहित हुगा, जणा बोलिया कि तू मारे मेल में चाल और मारी राणी बणर रे। सुंदरी बोली कि मैं थारी सारी बात मानूला, पर थे थारो राज्य रो पूरो अधिकार मने देवो जणा। राज्य पर पूरो हक मारो रेवेला और मैं जिको भी बणवाऊंला बो आपने जीमणो पड़ेला। राजा बी सुंदरी रे रूप पर पेली हूं मोहित हुयोड़ा हा, जणा बे आपरी सारी शर्तां मान ली। सुंदरी राणी बण और मेल रे मायने आयगी। दूजे दिन एकादशी रो दिन हो, राणी हुक्म दियो कि रोजीना की ज्यां ई बाजार रे मायने अन्न बेच्यो जाए। घर रे राजमेल में मांस और मछली बणवा दी, थाली परोस और राजा ने जीमण नो कियो। ओ देख और राजा बोले कि राणी, आज मारे एकादशी रो व्रत है, तो मैं खाली फल ही खाऊंला, खाणो नी खाऊं। जद राणी शर्त याद कराई और कियो कि या तो ओ खाणो जीमो, नी तो मैं बड़ा राजकुमार रो सिर कटवा दूंली। राजा दुखी और परेशान हु बड़ी राणी कने जाय और पूरी बात केवे। बड़ी राणी बोली, महाराज, धर्म नी छोड़नो, आप बड़ा राजकुमार रो सिर दे दो, पुत्र तो फेर मिल जावेला, पर धर्म पाछो कोनी मिलेला। इता में बड़ो राजकुमार खेलर आयगो, माँ री आंख्यां में आंसू देख और रोवण नो कारण पूछ्यो, तो माँ आपरे बेटा ने सारी बात बता दी। सारी बात सुण और समझ राजकुमार बोले कि मैं सिर देवण ने तैयार हूँ, पिताजी रे धर्म री रक्षा हुएला और जरूर हुएला। राजा भारी मनूं दुखी हु और राजकुमार रो सिर देवण ने तैयार हुगा। इता में राणी रे रूप में विष्णु भगवान प्रगट हु और असली बात बताई। केवे कि हे राजन, तू ई कठिन परीक्षा में पास हुगो। खुश हु और भगवान राजा ने वर मांगण नो केवे, तो राजा बोले कि हे भगवान, आपरो दियोड़ो सब कुछ है, अब मारो तो उद्धार करो। भगवान एक विमान उतारियो, राजा आपरो सारो राजपाट बड़ा राजकुमार ने सौंप और विमान में बैठ और परम धाम में गया। हे विष्णु भगवान, कहाणी कहता सुणता हुंकारा भरता माने सबने ही राजा री जियां अंत में आपरे परम धाम में शरण दीजो। काले और मिलाला आपां एक नई कहाणी रे साथे, तब तक आपरो ध्यान राखजो। धन्यवाद।